करबुक अनुमंडल के अंतर्गत करबुक प्रखंड के पुआंगबारी एडीसी गांव के भानुपारा में पेयजल पाइपलाइन की समस्या। भानुपारा के निवासियों ने शिकायत की कि 2 किलोमीटर लंबी पाइप के माध्यम से पानी की आपूर्ति के लिए वाटर सप्लाई की पाइपलाइन ली गई थी, लेकिन 2 किलोमीटर के बाद एक छोटी पाइप दी जाती है। क्षेत्र के अंत में 5 परिवार रहते हैं। उन्हें लंबे समय से पेयजल की समस्या हो रही थी। आखिरकार में उन्हें सरकार से उनकी मांग मिली। जलापूर्ति पाइपलाइन 5 परिवार को बड़े पाइपों के माध्यम से पानी की आपूर्ति करनी थी, लेकिन देखने में आया कि ठेकेदार महज 2 किलोमीटर के बाद छोटे पाइप से काम करना चाहता है। ये आम लोगों और ठेकेदारों के बीच बहस का विषय बन गया। बाद में भाजपा नेता बाबुल चकमा और बिमल सेन चकमा इलाके में मौजूद हुए और बहस को दूर किया। उनके मुताबिक जब बड़ा पाइप आएगा तो उन्हें लगवा दिया जाएगा और स्थानीय लोगों का कहना है कि यात्रा की सुविधा के लिए पाइप के लिए बनाए गड्ढे जल्द से जल्द बंद कर देनी चाहिए। আমি বিলে বানা শের পরিবার আমার সিগন সে মটর বোঝানে ফাইভ ডালি হিনে আমি অবদর্শন দে আইরন হব হিনে তাই কোনো সামানো গুড়ি না দাঁড়ানি আমি উতু না দেয় হত্যবে গুরু না দেয় হত্যবে সে অঙ্গুর আগন দেরেনত ফরন এই সে নাই আমার সমস্যা এই বানুভাড়া এলাকার তাই তাই সামান সন্না করার উলফুট মিয়া করার লিয়া হজলি হয়দিন লগি চোট বৈজাক মাছ ডিমাজর তুমি ইয়া উগুৰি মহলত অফিচাৰ জানিছো উগুৰু মহলত আমি অন ইয়ে তাই অন চিনিবে তাই অন চিনি জীবন চিনি বিমল সেন রেহার বাইলে জানি তারা ইচ্ছন অব হইন এই দূর হই কোনো আমি দানো লাই নোৱাৰি থাকতারা নিও নিলে নোৱাৰি ফটানি সত্য ইয়ে তোমার মেন দাবি কুহি মেন দাবি আমি ভাইপো ফেলা ফটান না দিলে আমার চাই যারহি ইন হি ফানি তাই যেন আই বানি উই সাবলাই ফানি দে হেবার ফানি নাই হেবার ফানি হেবার ফানি আমার তো মটর হিন্দু আগে ঠিক হয়ে রাঙা হে নোৱাৰি নে তা ইয়ে ফানি সাবলাই দাবি হচ্ছে দে হেবার ফানি তো না নি মুজি মনা আনবি নন দিবি হাতর